किसका है? मन्ने तो लागे उस ठेकेदार का है। हेलो, हाँ बेटा, राम राम बेटा, राम राम। ठीक सै? अच्छा, चलो बहुत अच्छी बात सै बेटा, या तो मैं तो खुश हूँ। हाँ, ठीक सै बेटा। ना, आपां नै क्यां नै खर्चा करणा इतना? ना बेटा, मेरा भी इतना ब्योंत ना है। ठीक सै, ठीक सै बेटा, ठीक सै। ले। कौन था माँ? कोई ना, तेरा रिश्ता पक्का हो गया। सच में? हाँ। वो भाई ना आया इब लग, उसने भी दे दी खुशखबरी। बेरा नी कड़े चाल के जाया रह सै, घर में बड़ा ए कोनी नपुत्ता। कोई ना, आ जाएगा ये। बहुत बढ़िया काम हो गया बेटी यो तो। और माँ, इसे बात की टेंशन थी थारे भी। और टेंशन तो साची थी बेटी। ले वो तसला ल्या के दे मन्ने, यो कूड़ा घालूंगी, जा। ले आऊं, पहले फोन धर आऊं मैं। हाँ, धर आ, सड़ दे ही आ। हे भगवान, चोखी सुण ली मालिक ने। माँ। हाँ भाई, आ गया के तू? ले, मैं ले ली माँ लासी। अरे, या धोणी है बता तो, लासी थी इसमें थोड़ी सी। कड़े जा रहा था तू? कित्ते ना, मैं तो बैणी गया था एक बार। अच्छा, तो एक खुशखबरी सै तेरे खातर। बोल। तेरी बहन का रिश्ता पक्का कर दिया। कद कर दिया? आज ए। अरे मेरे ते बताई भी कोन्या थमी ने। बेटा, के बताणा था, तेरा फेर दिमाग खराब होगा। अरे मन्ने बेरा सै, जै इतना बताई, मखा पक्का करया पाछे बताऊंगी छोरे ने। कित करया? सावड़ का छोरा है अर अपणे गाम में ठेका खोल रहा है। अक्षय नाम सै, सुथरा छोरा है, बेबे के भी पसंद सै। फोन कर उसके धोरे, अर नाट द्या माँ उसने। क्यां तै, पागल पुगल हो लिया के तू? हाँ, पागल हो लिया मैं। भाई, के बोलण लाग? भाई के करेगा, जम्मा खराब छोरा हो, दारू का काम करे है। भाई, जब ए कोनी बताऊं थी तन्ने, तू रिश्ता होणे कोनी देवे। तो माँ कित्ते कर दे और आड़े ना करो बस। भाई, के बात करे है? नू मेरी बेइज्जती ना होती के? ल्यो हो रिश्ता, जोड़ दो हो और जब ए तोड़ दो हो। मैं तो इब गाल में तै भी ना लिकड़ सकती भाई। काल वा संजय की माँ कहती, या तो वाए छोरी है जिस बेचारी का रिश्ता टूट गया। इस बात तै इसका के फर्क पड़े है? इसने तो जमा ए बावली बूच बणा राखी हूँ मैं, ना किते रिश्ता देखदा और ना करण देंदा। थारा जी करे उड़े कर ल्यो, मन्ने ना कहो। बस एक बात आवे है, डरेवा बण रहा है, खाना खाण दे, जा कर ले काम तू, यो ही करूंगी रिश्ता तो मैं। जो आपने काम कही थी ना, वो मैंने कर दिया। अच्छा, बापड़े वाला ठेका पास हो गया? वो भी हो जाएगा, थोड़ा टाइम लगा उसका तर तो। ए, तेरा सुसरा। बजरंग की भाण गेल मेरा रिश्ता पक्का हो गया। सही में? और मैं झूठ बोलूंगा? वाह रे मेरे शेर। वे तो ब्याह टेकण की बात कर रहे हैं कि थम बताओ कद करणा है, चुन्नी उढ़ा के ले जाओ। अक्षय, तन्ने बेरा कोन्या, आज मेरा जी कितना खुश हो रहा है। जिस अक्कड़ तै उसने म्हारा ठेका उड़े तै हटवाया था ना, आरटीआई लगवा के, वा अक्कड़ मैं अपनी आंख्यां के स्यामी उसकी टूटती देखणा चाहूँ सूं। और अकड़ अकड़ नहीं, ठेका गाम तै बाहर गया था, इब उसके बोरिए बिस्तर गाम गुआंढ तै कती बाहर करवा दूंगा। जे यो काम करवा दिया ना अक्षय, राजा बणा दूंगा तन्ने। राजा तो आपने मैं पहले ही बना दिया। ठीक है, वो कहा करना, इतना कुछ कर रखा आपने मेरे खातर, मैं मर जाऊंगा पर उसका बदला नहीं हो सकता। मेरी आंख में कुणक की ढाल रड़कै था वो, पर आज तन्ने इसी दवाई घाल दी, आंख भी ठीक और नजर भी तेज। आ जाओ, थोड़ा बहुत आज कर ले एंजॉय। आ जाना। कई दिन हो गए, माथा खराब हो रहा था। साफ होगी है। थाम तो ध्यान ए कोनी राखो क्याहें का। भाई, मैं एक काम आई हूँ। हाँ बेबे, बोल, के काम था? भाई, मैं न्यू कहूँ थी, पाछली बातां नै भूल जाओ थम। अरे, इब तेरी भाणजी का ब्याह है, ब्याह में थमनै आणा पड़ेगा। खुशी की बात सै या तो। अर हम नहीं आवांगे तो कौन आओगा? मैं जब्बे आई हूँ। ए बुआ, क्यों चिंता कर रही है? ब्याह में भी आवांगे और भात भी भरांगे। बुआ, टेंशन ना ले, ब्याह नै हम आप संभाल ल्यांगे। भाई, थमनै ए संभालना है, म्हारा के है, मैं तो न्यूए बिचली हांडे जांगी। चिट्ठी दे दी होगी? भाई, चिट्ठी तो थम दे कै आओगे, मेरै कौन सा बड्डा स्याणा बैठ्या है कोई? 11 दिन सारे रह रहे हैं ब्याह के, जाकै ना काम संभाल ल्यो। सारे काम ठीक हो जाएंगे। चल बुआ, चा बनावांगे, चा पिए। आजा, आजा, आजा। बाबू, 10 एक किलो घी आ गया आज तो मंडी में। स्प्रे लेणी पड़ेगी, फूल झड़न लग गए इसके। फिर रोज जा बहनी, लिया, मेरे ते के पूछे है? मौसा। हाँ बेटी। मन्ने भी किमे बात करनी थारे ते। बोल। वो, इब तो थमनै भी बेरा है, सारी चीज ठीक होगी, तो आप कर ल्यो बजरंग ते बात मेरे रिश्ते की। बेटी, मन्ने उसते बात तो करी थी, फिर वो बजरंग मानदा तो कोनी। पहला तो मौसा वो प्रीत के रिश्ते खातर नाटै था ना, हामी श्यामी ना करै ब्याह, तो इब तो उसका अलग जगह ब्याह हो गया, तो इब के प्रॉब्लम है? इब बात करके देख ल्यो, मान जाएगा वो। कोई बात ना बेटी, मैं बात कर ल्यूंगा, जब मान गया, अच्छी बात सै या तो। इसमें गलत भी के है बाबू, घर नै तो आओगी या। ठीक सै तो, मैं के नाटू हूँ, तड़कै चल्या जांगा मैं। ठीक सै, तड़कै के जाओगे, इब्बे चले जाओ, बात करनी है करनी। पिंकी। हाँ भाई। मैं न्यू कहूँ था। के? इब तो प्रीति का ब्याह हो जाएगा अर वा घर बार की हो जाएगी अर तू एकली पड़ जाएगी। मैं न्यू चाहूँ हूँ, इस घर में बहू आणी चाहिए। फिर भाई नाटै कुण है? बहू तो ल्याणी है बजरंग कै। मेरे तै के सदा ए काम होए जागा। मेरे बस का ना रह रहा भाई काम करना इब। फिर मधु गेली बातचीत चाल रही है, बना लो अपणे घर की बहू। किसी बात करे भाई, हथेली पे सरसम हरी थोड़ी होवेगी। तू छोरी नै टोर देण दे एक बै, फिर बैठ के बात कर ल्यांगे। बात के करनी है, बात तो हो ही रही है पहले ही। इब तो फेरे फेरने हैं, हफ्ता 10 दिन पाछे कर लियो। ठीक सै, एक बार छोरी आला निमट जा, फिर कर ल्यांगे। हाँ, छोरी आले 2-3 दिन रह गए, और एकदम तो के हो था। के करां भाई, तन्ने बेरा सै, लपेटनी तो सही दोनों बालक। हाँ। बराबर के हो जाएंगे। आजा फिर, कित जा तू, चा बनवाऊंगी छोरी तै, आजा। नाज़ों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। बचपन में झुलाया है तुझको, बाहों ने मेरी। हाथ हटा। भूल गया बात? के करण लाग रहा है? अंदर बात रहेगा। गलती होगी जी। के बात होगी बेटा? ना, कुछ नहीं। कंधा पे हाथ धरे मेरे यो। तो कोई बात ना बेटा, भूल गया होगा। यो भूल गया होगा, मैं ना भूलूं। इब रवाना हो लिया हो, तो चलां। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। इब तो बटेऊआ का ठेका बंद ना करवा होगा। गांव वाल्यां नै बेरा पाटेगी तो थू थू करेंगे तेरे ऊपर। नरेश तै बात कर रखी है, तेरे घर के स्यामी खुलवा दे ठेका, हैं? आ जाओ कुंडू जी बे, होगी हो तो बात है, अपना काम बन गया। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। माए। हाँ भाई। आजा। आ गई बस। आपके तो माँ बाप ना थे ना? है मेरे माँ, वा झूठ बोली थी ताकि तेरा परिवार गुमराह हो जा। के मतलब? मतलब धीरे धीरे समझ में आ जाएगा। अरे ब्याह में तो छोटी मोटी झूठ चालती रहे बेटा। तेरे कोई दिक्कत सै इबे? दिक्कत तो है, तुमने झूठ बोली। मन्ने बोल दी, तेरा मेरा ब्याह हो गया, ये बात खत्म। सही कही है किसे ने, इंसान का वक्त बदलदे देर नहीं लाग्या करती। समय कदे भी पलटी खा सके है। एक बार तो बेरा मन्ने के सोच्या था, अपणा ब्याह होए कोनी, आपां एक होवां ए कोनी। पर फिर भोले बाबा ने इसी सुणी मेरी, सारे काम ठीक कर दिए। आज देखो, एक साथ आपां एक ही घर में। थारे ते बात करूं मैं? के सोचो, क्या की टेंशन में हो रहे हो? कुछ नहीं, बस। ना, बात तो है जरूर। अर मन्ने नू भी बेरा के बात है। प्रीति के बारे में सोचो हो ने? यार, कदे वा दुखी हो उड़ै। दुखी कोनी ने, मेरी बात हुई है, सारी चीज ठीक है उड़ै। अर फिर अक्षय ने कही तो सरी, गुस्सा था वो निकल गया, बस बात खत्म। अर नू भी थोड़ा बहुत टाइम दो उसने उड़ै एडजस्ट होण में। चलो सही, के करी तू? मन्ने तो सारी रामायण गा दी, पूछो सीता किसका बाप है, किमे ना कहूँ थी, बस अपनी ए बात करूँ थी। अच्छा, ठीक सै यार, मैं के करूँ, बस मैं जाके आऊँ तो, और प्रीति का जी करे मेरा कसूता। तो जा आओ, थारी भाण का घर है, जाण का हक भी बणे है। ठीक सै, जाके आऊँगा, हाँ, कल जाऊँगा, हैं? जाइए। अच्छा। पास रह के भी थी दूरी। प्रीति, बेटी, के बात होगी? घर की याद आ रही है के? हैं? माँ, तुमने देख्या कोनी, वे किस तरह बात कर रहे थे मेरे ते? कोई बात ना बेटी, इसका स्वभाव ही ऐसा है, धीरे धीरे बदल जाएगा। तो माँ, नया नया ब्याह होया है और दूसरे दिन। कोई ना, तो देख, इसका दिमाग है ना, ऐसा ही है, जल्दी बात कोनी लिकड़े इसके दिमाग में तै। तू समझदार है, समझ सके है। माँ, मैं तो समझ जाऊंगी, लेकिन उनने भी समझना चाहिए। नू देखना चाहिए, के कर रहे हैं, के ना कर रहे हैं। मैं भी तो मेरा घर छोड़ के आ रही हूँ। बेटी, आदमी का दिमाग है ना, ऐसा ही होवे है। लुगाई ने है ना, बहुत सोच समझ के चालना पड़े है। ये बात है ना, अपने दिमाग में बिठा ले। कोई बात ना, नू नहीं रहा कर। अर देख, नया नया ब्याह होया है तेरा, तन्ने बेरा है, लुगाई नू देखेंगी तन्ने तो अच्छा थोड़ी लागे है। अर इसके दिल में जो भी बात है ना, वो बहुत पहले की बात है, और सब किमे ठीक हो जाएगा धीरे धीरे, तू चिंता ना करे, ठीक सै ना? और नू ना सोचे, मैं तेरी सासू हूँ, माँ। भाई। राम राम मौसी। राम राम बेटा। मौसी राम राम। राम राम भाई। प्रीति ठीक सै? हाँ भाई, ठीक हूँ। बढ़िया करया रे, थम आ गए। भूंडा मुंह बनाए बैठी थी। के हो गया ये? कुछ ना भाई। जी कोनी लाग रहा के? हाँ, जी कोनी लाग रहा था, तेरी याद आवे थी। तो मौसी भेज दो, 5-4 दिन जा आओगी। कड़ै भेज दूँ? हैं? उड़ै ले जावांगे सुई। ओड़ै थी ए पहले या, ओड़ै राख लो रे। नू थोड़ी बोल्या करे। तो के करूँ? आरती की थाली ले आऊँ, कर दूँ पूजा इनकी? के बोलने लग रहे हो आप? तेरी जरूरत कोनी बोलण की। अपनी बेबे ते मिलण आए हैं ये, और घर आए के नू बेइज्जती ना करा करे भाई। और मेला लगा रख्या, मिलण आए हैं, मुंह उठा के आ गए हो। तो फिर 2-4 दिन में उल्टी आ जाएगी। कोनी जांदी, मेरी पत्नी है या, और जाओगी तो हमेशा खातर रह लेगी उड़ै। कोनी जी, बालक सै, our new जा आओगी, ढाला पड़ जाएगी, फिर हम के रोजाना ले जावां? हाँ, साथ तै कौन है? दियो। कौन है तू? मैं बजरंग का भाई हूँ जी। सुन ले बात, मैं बजरंग ने किमे नहीं मानता, तू तो भाई हो गया। अक्षय, मेरे ये संस्कार कोनी, मानता ए कोनी तू तो। तेरे लिए संस्कार अब चालू है ना, तो इनका गुलाम बन जांदा मैं। के बात है, चा पाणी पियोगा? बेटा, बैठ जा। अरे, इसकी ओर तै मैं क्यों? माफी क्यों मांगेगी? कोई हमने गलती कर रखी है? गलती करण तो लाग रहे हो आप। किस तरह बात करण लाग रहे हो मेरे भाई तै? माँ, भीतर नै चाल। तो? चाल तो एक बार, आया। देख, एक रास्ता इनका है, एक इनके गेल जाने का है। देखिए भाई, किसी किसी बात करण लाग रहे हैं। कोई बात नहीं बेबे, ठीक राखें तन्ने। किमे कहवैं तो नहीं? ना, किमे ना कहते। बस, म्हारी तो किमे बात कोनी। प्रीति, कोई बात कोनी, बटेऊ हमारा, कह ली, हम नाराज कोनी होंदे। तन्ने ठीक राखी जाओ, हम ही आड़ै तै लेणा भी के है फिर, हैं? ठीक सै बेबे, जा तू तो। चा बना दूं भाई मैं? बस बेबे, पी ली चा, हैं? ये बाट में है और है, तकाजा ज्यादा है हमको। हाँ तो भाई, आ जा तू, कौन नाटै तन्नै आण तै? हाँ, सारे ठीक सां, आ जाइए फिर तू। किसका फोन आ रहा है? भाई, आनंद का आ रहा है। चलो, कर ले बात। रुको, आण की कह हो। फिर आ जाएगा, के बात होगी? गलती मानै है अपनी, जो भी उसने करया, माफी चाहवै आप तै। फिर मैं किमे कहूँ, कोई बात नहीं। हैं? सही में? तो सही में, गलती तो भाई इंसानां तै होया करै, के बात होगी? हैं? मैं न्यू ए कहूँ थी, आ जा, कोई दिक्कत कोनी। हाँ, कोई एतराज कोनी अपने तो। थोड़ा घबरावै था आप तै मिलण खातर। ना, ना। ले, मैं कह दूंगा फोन पे। लो। हेलो, राम राम। हाँ जी, के बात होगी? ना, इसी कोई बात कोनी, अपनी कोई नाराजगी कोनी। हाँ, तेरी भाण का घर है, किसे टाइम भी आ। हाँ, ठीक सै। ले। आजा। प्रीति। बेटा, हाँ माँ। तबीयत खराब हो रही है के तेरी? के खाया था इसा? उल्टी पड़न का जी हो है, लेकिन उल्टी पड़ ना रही। अच्छा, के बात है, दिन चढ़ रहे हैं के तेरे? हाँ माँ। इतनी बड़ी खुशखबरी और मेरे तै छुपाण लाग रही है। हे भगवान, हमेशा खुश रहो। तू मन्नै दादी बणन का सुख देण लाग रही है बावली, ये बात छुपाण की ना होवै। ठीक है, इब तू अपना बहुत ध्यान राखिए और है ना, भारी बोझ का काम ना करिए, हैं? मैं अपना आप कर लूंगी और दिक्कत ना मानिए, जो भी काम हो मन्नै कह दिए, ठीक सै ना? ठीक सै माँ। हाँ, इब तन्नै अपना नहीं, इसका भी ध्यान रखना है, ठीक है? आजा, आराम कर ले। अक्षय। हाँ माँ। काल पंडित नै ल्याइए बुला के नै। के है काल? अरे, शुभ काम होण लाग रहा है। कि बताओगी, के होण लाग रहा है? बहु उम्मीद तै है, तू पापा बणन आला है। अच्छा। हाँ। तो मेरे घरक्यां नै बुला ल्यां। हाँ, हाँ। तेरा दिमाग खराब हो रहा है, बुला रखे वे, उनकी आड़ै जरूरत कोनी। हेलो। क्यों जरूरत कोनी? राजी खुशी में तो आया करें। राजी खुशी में आड़ै कुंडू आवै खाली, तो वो है मेरा सब किमे। कुंडू के लाग रहा है? उसका के हक बणा उरै आण का? उसने मेरे तै जिंदगी दे रखी है। तो इसका भी परिवार है, उननै भी तो आणा चाहिए ना। माँ, मेरी बात सुन ले, उनके आड़ै कदम पड़ गए ना, मैं नाश कर दूंगा। बेटा, जो हो लिया सो हो लिया, आगे क्यों बढ़ावै इन बातां नै? आगे तो मन्नै ये रिश्तेदारी ना बढ़ाणी, साफ कहण लाग रहे तेरे तै, मानती क्यों ना? तो फिर ब्याह करना के जरूरी था? कम बोले। कम बोले। बता दी है। प्रीति। पहले इतनी बड़ी बड़ी बात बोल। बावला हो गया के? नू तो देख ले। तो या मेरे से भी बोलेगी ये? प्रीति। और वो भी उन खातर है। जब मैं कहने लग रही हूँ इसनै। माँ, तू आड़ै नै हो। बुलाओगी उन्हें? बुलाऊंगी। बताओगे? बेटा। तो आप जिद्दी क्यों करण लाग रहे हो बात बात पे? सारी आपकी थोड़ी चलेगी। मैं नू कहूँ मंदी बोल ले, देख लिए ना किमे और हो जा खड़े। बेटी, तू ए चुप हो जा, ना बोले। अरे के है इसका भाई? उसकी औकात है मेरे घर में बड़ने की? साला फटीचर किते का। सारी बात सही है, लेकिन भाई तै कुछ नहीं कहेगा। और के कहे, मेरा भाई फटीचर है? मेरा भाई फटीचर कोनी, सब तै बड़ा फटीचर तू है। बहुत अक्षय, बहुत बोला है। ना मारे, अक्षय। हाथ मारेगी। देखी माँ। बेटा, ना मारे। छोड़ दूंगा तेरे। छोड़ दे। समझ गई? भगवान, जान तै मारेगा किसे, क्यों रहा है? समझ में कोनी आती। नाम ना ले दियो उनका रे, अगर जीना चाहो तो। और समझा दे भाई ने। समझा दूंगी मैं। उस कुत्ते का नाम भी नहीं आना चाहिए, वो मेरा सब तै बड़ा दुश्मन है। मेरे भाई ने कुत्ता नहीं कह देगा, आगी ना समझ? तो वो शेर है के? शेर है वो, अगर उसने बेरा पाट गया ना, तेरे हाथां ने काट देगा, जिस हाथ तू मेरे मारण लाग रहा है। तो बता दे इसने। तू या लिम्मी खींच ले, नू तो कितनी क लिम्मी खींचूं माँ? बेटी, कोई बात कोनी, इसका दिमाग खराब हो रहा है। एक जगह गर्म हो ना, तो दूसरा ना ठंडा हो जाना चाहिए। सही है माँ, बस मैं मार खाई जाऊं, उसका परमट बन रहा है ना, वो मेरे मारी जागा। हाँ, इसे की चालेगी फिर तो, नुए मार देगा यो। चल तू भीतर चल। प्रीति, प्रीति। हाँ भाई। ठीक सूं भाई। अरे, के बात होगी? बजरंग, बेटा, बेटा, क्यां तै मार दी इसके? छोड़, ओए, पीछे। बजरंग, ना, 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 बेटा, बेटा, ना, भाई, ना, मारे। ना, ना, बेटा। के है यो? के करण लग रहे हो? बात सुन ले, मैं मेरी बाण में है, नू पिटदी नहीं देखूंगा। मैं भूल जाऊंगा तू मेरा जीजा है। बतेरी बर्दाश्त होती है, और बर्दाश्त नहीं करूंगा। हो रही है बर्दाश्त। नू बता, तू इस घर में आया किस तरह और तूने इसका हाथ किस तरह लगाया? क्या खाना तेरा? जिस पैर तै आया है ना, उस पैर तै उल्टा चला जा उड़ै तै। हाँ छोरी, तन्ने इसकी दिख गई और तेरे पट्टा पट मारे था और तू रोवे थी, जब वा कोनी दिखी के? म्हारा कितना एक दर्द आया जब तेरा मारा था, तू रोवा थी। मेरा खसम है, चाहे यो किमे करे, तमने उस चीज से के मतलब है? चले जाओ उड़ै तै और भूल जाइए कि तेरी भाण भी है कोई। चल्या जाऊंगा बेबे, रिश्ते इतने आसानी तै कोनी भूले जा। जब जब तेरे बात आओगी ना, खड़ा पाऊंगा, चाहे तू मन्ने भाई मान और चाहे ना मान। और हाँ, अगली बार मेरी भाण कानी आंगली भी कर दी है ना, सोच लिए तू, बस बोलने की जरूरत नहीं पड़े मन्ने। सोच राख्या हमने, तू उड़ै तै चला जा बस। क्या हो गया रे? क्यां तै मायूस है? उसका इलाज करना पड़ेगा। किमे बात भी तो हुई होगी। मेरा मार गया वो। अरे जब बता तो दे कौन मार गया, किसका इलाज करना है? बजरंग। ए सुसरे नामर्द, सारे दौर पिट गया। मारी क्यां थी तेरे? उसकी भाण गेल हाथापाई होगी थी, मन्ने उसका मार दिए, उसने बेरा कुकर बेरा पाट्या, चाणचक आया, बहुत घणी मारी उन्ने मेरे। तेरे ऊपर विश्वास करके मन्ने गलत करया। अपनी बहू ने एक रात मेरे धोरै भेज अर देख, फिर मैं उसने पीटूंगा, फिर बजरंग पे मेरा हाथ लगवाइए। आज रात ने भेज दे। अक्षय, अक्षय, मन्ने माफ कर दे। अक्षय। क्या हो गया? किमे ना। देख, सारी नस दिखण लगी हाथां की, किमे खा लिया कर। तू ले आ कर किमे खाण खातर। सारी हाण बाहर ना हांडी जा, मेरे पर ध्यान देवे भी है। सारी दुकानां में उधार चालै है, किसे का मंगा लिया कर। किसे पे क्यों मंगाऊं? अरे किसे का है, उधार चालै साबत काम है। तो आप लेकर आया करो ना। हेलो। भाई। हाँ प्रीति। तेरे जीजे की किसे गेल हाथापाई होगी और उनके घणी लागी, तू जल्दी आ जा इब। किस गेल हो गया? नू ना बेरा, लेकिन तू जल्दी आ जा। हाँ, तो फिर नू क्या करे है, आया। ठीक सै। क्या हो गया? उसका अक्षय जी का रोला हुआ किसी गेल। किसके गेल हो गया? मैं जाके आऊँ फिर। तो मैं भी चलूंगी, माँ भी कोनी आड़ै। आ जा तो। यो के करे जी आपने? बेटा, यो के कर दिया? मार दिया मैंने वो। क्यों? बस इसकी बात मेरे पे सहन कोनी हुई। इंसान में जी सहन शक्ति होणी बहुत जरूरी है। यो तो आपने गलत करया है। बेटा, तन्ने नू नहीं करना था, तेरी संगत खराब थी जब यो काम कर दिया तन्ने। किस तरह मरया है यो? यो जी मेरी भाण के बारे में गलत बोला था, मन्ने मार दिया यो। बजरंग? हाँ। अच्छा, गलत बोल्या अर तन्ने मार दिया, तन्ने बेरा के सजा इसकी? बेरा। फांसी है। कोई दिक्कत कोन जी, हो जाएगी मन्ने फांसी। चल फिर। ना जी, बजरंग, अक्षय। नहीं। ना जी। के बात है? चलो जी, न्यू करे हैं। ना जी, मेरी बात सुनो। अरे दोषी ने बुलाणी है, दोषी हो सै। मन्ने मारया यो। तन्ने मारया है? हाँ। क्यों झूठा नाम ले अक्षय? बजरंग। सच्चाई सामने आओगी, चलो जी। एक मौका मिला आखिरी में इंसान बनने का, वो भी गवा देगा के तू? ना, पहले बहुत गलती हो रही मेरे पे, यो पाप ना करवावे। मन्ने मारया जी। यो न्यू कह मन्ने मारया है, मन्ने न्यू कह मन्ने मारया है। मन्ने खुद फोन करया आपके धोरे। हाँ बोल भाई, के कहानी है? ये ठीक कहण लाग रहे हैं। हाँ। इन्होंने मारा है। मैं अपनी माँ की कसम खाऊं हूँ, मन्ने मारया है। क्यों मारया है? मेरे पे कोई जवाब कोनी जी। जो सजा होगी, मंजूर है। चल फिर। बेटा। एक मिनट रुक जाओ। उसका तो बजरंग मन्ने माफ कर दी है। इंसान पिछाण में बहुत बड़ी गलती हो रही है। कोई बात नहीं जी। माँ, इसका ध्यान रखिए। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिये मर गए। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, स्टोरी के शुरू में भी बालकां के रिश्ते कोनी होंदे, लेकिन अपना कोई कमी इसी हो जा है जो कारण बने है। तो मेरी माँ थी, वा किसी के गेल भाज के चली गई थी। अब भाजेड़ा उसने छोड़ दे है, वा छोड़ दी तो आपका मायके में रहण लागी, तो म्हारे रिश्ते में समस्या आई है। और भाई, कई रिश्तेदार इसे मिल जाए हैं, यो सबसे गलत है भाई, ध्यान करके सुनियो। नौकरी लाग जाएंगे, किमे हाथ लाग जाएगा तो रिश्ता नू तोड़ देंगे, नू कोन सोचां अगले की कितनी बेइज्जती हो है। यो जी सबसे गलत है, ध्यान करके करियो। अच्छा, कई बार आदमी के हो है, त्याग करे है, रिश्ते का त्याग भी करे है, और भी कोई भी चीज़ है उस चीज़ का त्याग करे है, तो सोचो बार बार में त्याग करेगा ना तो परिवार खातर, तो परिवार के भी समझ में आओगी, जिस तरह आखिरी में अक्षय का आई है। क्योंकि अगर ना बार बार रस्सी आ जाओ तो उस पर भी निशान हो जाए, पत्थर पर भी। तो भाई, अक्षय बरगे आदमी सुधर सके हैं, तो आदमी ने इस ढाल रहना चाहिए समाज में भाई, औरां ने भी सुधारां, शिक्षा द्यां, तो भाई सब किमे सुधर सके है। जय हरियाणा, जय भारत।